मुंगेली जिले का महिला एवं बाल विकास विभाग इन दिनों सुर्खियों में बना हुआ है, जिसके पीछे की वजह जिले में हुए आंगनबाड़ी कार्यकर्ता एवं सहायिका भर्ती में गड़बड़ी का मामला सामने आया है। यही वजह है कि इस मामले में जिले के प्रभारी मंत्री लखनलाल देवांगन ने हाल ही में हुई समीक्षा बैठक में महिला एवं बाल विकास के अधिकारियों को फटकार लगाते हुए कलेक्टर के मार्गदर्शन में गड़बड़ियों को दुरुस्त करने के निर्देश दिए थे। वहीं इस मामले की सुनवाई कलेक्टर के न्यायालय में चल रही है, क्योंकि न्यायालय के माध्यम से ही कलेक्टर ने मामले का निराकरण करने की बात कही और शिकायतकर्ताओं से शिकायत से जुड़े प्रमाणित दस्तावेज भी मांगे हैं। लेकिन महिला एवं बाल विकास विभाग के अधिकारियों को शायद इस बात का डर है कि कहीं उनका काला कारनामा बाहर ना आ जाए। शायद इसी वजह से जानकारी देने में आनाकानी किया जा रहा है। हद तो तब है जब अपील करने के बाद भी आवेदनकर्ताओं को जानकारी उपलब्ध नहीं कराई जा रही है। इसी से क्षुब्ध होकर आवेदनकर्ता कुंवर सिंह ने अब सूचना आयोग की शरण ले रहे हैं। महिला बाल विकास विभाग से जवाब नहीं मिलने के कारण इनके आवेदनकर्ता ने सूचना आयोग में शिकायत कर कठोर कार्रवाई की मांग की है। क्रमांक 2, सहायिका भर्ती, ग्राम पंचायत जल्ली, ग्राम कंचनपुर म भर्ती में पहला सूची में नाम नागेश्वरी ओगरे के रहिस। ओखर बाद दूसरा सूची निकालिस संगीता भास्कर के। ओखर बाद संगीता भास्कर के चयन कर दिस पैसा के लेन देन करके। अउ संगीता भास्कर ग्राम कंचनपुर से शादी होके ग्राम कोइलारी, कबीरधाम जिला चल दे हे। ओखर बच्चा भी हे, राशन कार्ड, मतदाता सूची आरडी है। उसके बाद कलेक्टर महोदय से न्याय मांगे मैं ह, न्याय मांगे तो दूध के दूध अउ फरी के फरी, दूध के दूध पानी के पानी करहूँ के कलेक्टर महोदय बोले रहिस, अउ अभी तक कुछ नहीं होइस। उसके बाद सूचना के अधिकार म मैं मांगे परियोजना अधिकारी क्रमांक 2 में, तो अभी तक मोला नहीं दीस, गुमराह रख दीस। तो अब आज क्या शिकायत? अब आज के शिकायत ये है कि मोला अपील करना है, तो एक महीना म त मोला लिख के दीस कि आपको अधिकार नहीं है कि, उसके बाद अपने बहू के नाम से फेर दिया, तो अपील के समय खत्म होतिस, तो मैं कलेक्टर महोदय से फिर निवेदन करे बर और शिकायत करे बर पहुँचे हूँ। के तहत सूचना, मतलब मैं आवेदन दस्तावेज संगीता भास्कर के मांगे हूँ, तेला नहीं दीस हे। कलेक्टर महोदय से निवेदन है कि आरटीआई के तहत मेरे को पूरा उसका कागजात चाहिए था, तो आगे जाके मैं अपील कर सकूँ।